ए शिव जी कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। ए बाबा कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौने कौने नगरी अड्डा बनवले बानी जी। ए बाबा कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। हे बाबा कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौने कौने नगरी अड्डा बनवले बानी जी। केहू कहे पशुपतिनाथ तू बसेला नेपाल में, एगो धाम पता लागल बाटे नैनीताल में। 12 ज्योतिर्लिंग राउर 12 नगरिया में, हम त खाली दौड़ल बानी देवघर डगरिया में। हरे अमृत के कुआं खनवले बानी जी। ए बाबा अमृत के कुआं खनवले बानी जी। हो तनिका एड्रेस दे दी दादा, कौना कौना नगरी अड्डा बनवले बानी जी। केहू कैलाश कहे, केहू कहे काशी में, सारा जग डूबल बाटे हमरा अविनाशी में। देवघर बैजनाथ कलकत्ता भूतनाथ हो, बर्फ में का चली गईल बाबा अमरनाथ हो। हरे कहवा कहवा लोहा मनवले बानी जी। ए बाबा कहवा कहवा लोहा मनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौना कौने नगरी अड्डा बनवले बानी जी। इदिरपुर में देखनी सजल भू कैलाश हो, यूपी बिहार में धाम बा केतनी तोहर खास हो। हम त अज्ञानी बाबा केतना सहूर बा, पाता चाहतानी काहे की जाना जरूर बा। हर केतना जगह कांवर अनवले बानी जी। ए बाबा केतनी जगह कांवर अनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौने कौने नगरी अड्डा बनवले बानी जी। ए बाबा कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। ए बाबा कहवा कहवा क्वार्टर तनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौने कौने नगरी अड्डा बनवले बानी जी। तनिका एड्रेस दे दी दादा, कौने कौने नगरी अड्डा बनवले बानी जी।